भाइयों, एक म्यान में दो तलवार सुणी तो थी, पर समझ में आवै नहीं। सारी जिंदगी बीत गई, कदी इसकी मानते हुए, कदी उसकी मानते हुए, अपने मन की कदी नहीं करी। के बात जी, किसी ने कुछ कह दी? अरे तू सारी जाणे अर फिर भी मेरे ते पूछ रही। फिर मुंह फुला के क्यों बैठे तड़की तड़क? उदास क्यों हो रहे? तन्ने फांसी घाल दी मेरे गले में सुशीला, अब मेरा दम घुटता जा रहा। मन्ने तो जी भले की सोची थी, के पता इसी ते म्हारी वंश बेल चल जा। अरे या किस्मत किसी के हाथ में नहीं है, ना तेरे हाथ में ना मेरे हाथ में। पर तू अब नू ना कह दिए अक तीसरा ब्याह करवा लो। मैं नहीं कहती जी कुछ भी, मैं तो इसी ते करवा के पछता रही। पर है ना, तम न्यू उदास होके ना बैठा करो, न्यू उदास मेरे पे नहीं देखे जाते। चलो और। अरे उठ के कहाँ चला जाऊं? दुकान पर तो मन नहीं लगता, और घर में तू देख ही रही मेरा के हाल हो रहा। चलो ऐसा करें, हम दोनों हरिद्वार घूम के आवें। अरे इसके भरोसे, इसके भरोसे घर छोड़ के चलें? कदी सोच भी ना ली। जी इसका कुछ ना बिगड़ता, या तो खावे और घर लावे। इसने तो जिंदगी नरक बना दी, मेरी भी और थारी भी। अरे अभी क्या, अभी तो देखिए आगे आगे क्या होगा। जी चुप रहो, आन लग रही है। दोनों बैठ के कोस रहे होगे मुझे, ना तुझे कुछ काम, ना इन्हें। यूं कहा था मेरी पजेब टूट रही, इन्हें ठीक करवा दो, सुनाई तो नहीं दिया? अरे पजेब भी ठीक करवा देंगे, दिन तो लिकड़ जान दे। ए कहाँ जावे तू तड़की तड़क पजेब पहर के? न्यू करो जी, इसकी पजेब है ना नवी ला दो, और ये भी ठीक करवा दो। जब देखो इन्हें लेके यहाँ बैठ जावे। चलो उठो, मेरी पजेब ठीक करा के लाओ। अरे ला दूंगा, कुछ चाय पानी तो दे दो पहले मुझे। अब खाने की हड़क उठ गई, इस पे बनवा लेते चाय। ये कौन सा मेहंदी लगा के बैठी है अपने हाथों में? मेरी बहन, चाय तो मैं बना दूंगी, मैं तो नू सोच रही थी। कुछ भी ना सोच रही थी। हाँ, मैं तो नू सोच रही थी। हो गया महाभारत शुरू। अरे मैं नू कह रहा, तू ही चुप रह जा। अजी मैं तो चुप ही रहूं, मैं तो कुछ भी ना बोलती। या ही लड़े, या बालक रह रही क्या? बालक, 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 बालक की बावल उठ रही। किसका ठा के ला दूं? 100 बार कह लिया, अपना चेकअप करा लो, और मेरी गलती काढ़ रहे। सुनो जी, तुम जाके इसकी पजेब ला दो, और काम बाद में करेंगे। मेरी तो ओढ़न पहनन की उम्र है, तेरी तो निकल गई। और इन्हें लगाए बैठी रहे अपने ढोंगे से। कहीं तीरथ पे चली जा, मेरी छाती पे कब तक बैठी रहेगी? देख मेरी बात सुन, यू बात करने का तरीका है तेरा? या तेरी बड़ी बहन है और या तुझे मांग के ल्याई, और तू इसके बातों की तीर मारे, बढ़िया बात है या? अच्छा, हम तीर मार रहे? अरे तन्ने क्यों म्हारा जीना हराम कर दिया? इसते तो तेरे बिना ही बढ़िया थे हम। एक बालक के चक्कर में और यू घर नरक बना दिया। हद होगी भाई, जीना मुश्किल कर दिया। अजी सुनो जी, तम कहाँ चल दिए? बस सुन लिया। चलती, अरे छोटी सेठानी, अरे आइए, कहाँ कहाँ रहेगी? आ ली, क्या आफत आ ली ऐसी, जीने भी नहीं देते चैन से। अरे आजा, तू पजेब कह रही थी, मैं तेरे लिए पजेब ल्याया, देख, समझ में आवेगी ठीक है, नहीं तो इसे बदल के ला दूंगा। और एक बात और सुन, म्हारे खाण पीण ओढ़ण पहरण की कोई कमी है नहीं, बस तू एक काम करया कर, बात प्यार ते कहनी सीख। डलासा मार रही है तू। ये क्या ठा लाए? पसंद तो आई नहीं। चलो, पर जब ले आए तो रख लिया। मेरा स्वभाव ही खड़ा सा। अब मैं नू कहूँ थी, चेकअप करा लेते अपना, ये तो नहीं सुनाई देती। अरे करवा रख्या मैं चेकअप तो, मैं तो ठीक हूँ। मेरा थोड़ा शुगर सा है, वो कदी कमती हो जा, कदी बधती हो जा। हाँ, वैसे तो ठीक हूँ मैं। बस, तो फिर क्या चिंता? भगवान पता नहीं कब राजी हो जाए। अरे मैं नू कहूँ था, या सुशीला ही तो तुझे मांग के ल्याई, हैं? और इसी के साथ तू सोणी नहीं बोलती, के बात है यार? मैंने के कह दिया उसे? लो, मेरा भाई आ गया। राम राम जी। राम राम जी, राम राम। आ जाओ भाई, आ जाओ। ले बाबू, इसमें कुछ सामान सा, इसे रख दिए। बैठ। भाई, इतने दिनों में याद आई क्या मेरी? भूल गया था मुझे। अरे बब्बो, क्या बताऊं, बस फुर्सत ही नहीं मिली। अब भी एक काम से पिताजी ने भेजा। काम से भेजा? हाँ, बता भाई, क्या काम है? हाँ, के काम है? हाँ, काम जरूर बता भाई। अजी बस मना करतो करतो 10 बीघे जमीन का बयाना दे दिया था। और तुम थोड़े से पैसों का इंतजाम कर दो, दो एक महीने को। मेरे पास पैसे कहाँ हैं? ये बात होगी, सांप सूंघ गया के? ना हाँ ना ना, मुंह में दही जमगी के? देख भाई धूमल, या कुछ ज्यादा नहीं बोल रही के? मेरा भाई आया, कुछ उम्मीद लेके आया होगा, छाती पर रख के ले जाओगे क्या? कोई ऐरा गैरा ना, थारा साला है। अरे सोचण तो दे, अभी तो नहीं पता कितने पैसे की जरूरत पड़ेगी। अजी बस ज्यादा तो नहीं, 10 एक लाख रुपए की जरूरत पड़ेगी। भाई, भाई मेरा भी जान नहीं, भला मान या बुरा मान, मैं कहाँ से इंतजाम करूंगा 10 लाख रुपए का? जीजा जी बड़ी आस लेके आया, जो बयाना गया हुआ ना वो सारा मर जाएगा। और तुम दो चार दिन में इंतजाम कर दो, मैं फेर आ जाऊंगा। ना ना भाई ना, मेरे बस का इंतजाम करना नहीं है, अपना किसी और जगह ते इंतजाम कर लो, मेरे बस का नहीं। धरती पे ले जाइए घर के धन दौलत को अपने को, किसी का काम ना आ जाइए। सुनो जी, मैं अंदर ते सारी बात सुन रही थी, और मैं बाहर आती ना तो वो लड़ मरती। अरे तू मुझे न्यू बता, मैं के करूं? 10 लाख का इंतजाम करना बच्चों का खेल तो है नहीं, और उनके चक्कर में म्हारी धरती चली जागी, अगर कहीं किसी पै तै ल्याऊं, म्हारे धोरे तो है नहीं। सुनो जी, तम नाटगे तो नाटगे, जब धरती लेने का उनका नहीं मिजान है, तो क्यों ले धरती? और तम साफ नाट जाओ, आगे थारी मर्जी। अरे मैं तेरे ते बुझे बिना कोई काम नहीं करता। सलाह ना मशवरा, अब 10 लाख रुपए दे दो। बताओ कहाँ से दे दूं 10 लाख रुपए? सुनो जी, मेरा तो रसोई में बहुत काम पड़ा है, मैं तो जाकर अपनी रसोई संभालूं। अरे बैठी रहो, कर लिए काम भी कर लिए। तम है ना साफ नाट जाइयो और उठ के चले जाइयो, और मेरे गैल तो ना गुत्थम गुत्था हो जाएगी वा। भगवान ही मालिक है मेरा तो। न्यू बैठ के काम नहीं चले, उठ के इंतजाम कर दो। मेरा भाई खाली हाथ जाएगा क्या? रिश्तेदार अड़ी भीड़ में काम नहीं आवेंगे तो कब काम आएंगे? अरे 10 लाख पेड़ पर तोड़ के दे दूं कहीं ते? घर में 10,000 तो है नहीं, ये कहाँ ते लाऊं? खड़े होके जमींदार के धोरे चले जाओ, वो देवे ब्याज पे रुपए, चाहे 1 करोड़ रुपए ले लो, खड़े हो जाओ। जीजा जी, तम बस 2 महीने को इंतजाम कर दो और ब्याज हम भर देंगे। खड़े होके पैसों का इंतजाम कर दो, नहीं तो मैं भी चली जाऊंगी भाई के साथ। रे भला नू कहाँ ते मैं भी इंतजाम कर दूं? ठीक है बहन, मैं भी अब चलूँ, इतने जा तू पैसों का इंतजाम करवाइए। ठीक है भाई, तू जा, ये तो झक मार के पैसे देंगे, और नहीं देंगे, मैं भी चलूंगी तेरे साथ। ठीक है, राम राम। राम राम। राम राम जी मुखिया जी। राम राम जी, राम राम। आओ। राम राम जी। बैठो लाला जी। लाला जी, के बात, बहुत थके थके से लग रहे, ठीक ठाक भी है? पर मुखिया जी, चिंता ऐसी चीज हो, या थका दे, और तुम समझाओ। लाला जी, ऐसी के बात होगी? इब तो दो दो सेठानी है, इब चिंता कहीं की? मुखिया जी, यही तो गलती कर दी, दो ब्याह कर लिए। वो छोटे वाली का भाई आ रहा और 10 लाख रुपए की मांग करे, है तो है नहीं, बताओ क्या करूं? देख भाई लाला जी, रिश्तेदारी में जो पैसा गया तो दोनों चीज चली जाएंगी, रुपये भी और रिश्तेदारी भी। तो फिर के करूं? मैं न्यू ही तो थारे धोरै आया, मेरे दिमाग की तो दही हुई पड़ी, मेरी कुछ समझ में नहीं आ रहा। दादाजी, साफ नाट जा, दोनों चीज बच जाएंगी, पैसे भी बच जाएंगे, रिश्तेदारी भी बच जाएगी। क्यों मुखिया जी? बात तो ढेर कंटे की कही बा लाली जी। भाई, के करूं मुखिया जी, घर बिगड़ जागा, मेरी मजबूरी है। मैं न्यू आया, मुझे 10 लाख रुपए दे दो। लाला जी, रुपये तो तू 10 लाख ले जा, चाहे 15 ले जा, बदले में या तो जेवर रखणे पड़ेंगे या जमीन का बैनामा करना पड़ेगा। अर देखे, ब्याज होगा 5 रुपये सैकड़े का। अरे उन्हें कहीं में चाह, पूछा तो होगा। मुखिया जी न्यू कह रहा था, जमीन ले ली हमने और उसका बयाना जा रहा, और मदद कर दो कुछ। भाई, या तो कोई मदद नहीं हुई। अपनी जमीन खरीदने में इनकी जमीन बिकवा रहा। जिब जमीन खरीदने के पीसे नहीं थे, तो जमीन क्यों खरीद रहा? बड़ी सेठानी के कह रही भाई? वा तो मना करे। हाँ, हाँ, वा बिल्कुल ठीक है। नाट जा, बिल्कुल नाट जा। तेरी रिश्तेदारी भी बनी रह जागी और तेरी जमीन भी बच जागी। हाँ, ठीक है वा, नाट जा। लाला होके भी बिछड़ रहा। लाला जी, सुधीर की बात समझ में आई? हाँ, समझ में तो आई, पर मुखिया जी, वा छोटी सेठानी न्यू कहे, अगर पैसे ना दिए तो मैं चली जाऊंगी। तो लाला जी, लिख दे जमीन मेरे नाम, जमीन चली जागी। या तो सांप के मुंह में छुछंदर फंसगी। लाला जी, दूसरे के आए में क्यों मरे? अरे जाण को कह रही, जाण दे, पहले वाली तो है। हाँ मुखिया जी, मैं सही समझ गया मुझे क्या करना। तमने मुझे सही सलाह दी। अच्छा, अब मैं चलूं? अच्छा, राम राम। राम राम जी। हाँ लाला जी, मेरी बात समझ लिए, वे तेरा माल हड़पने के चक्कर में है। अब मैं किसी चक्कर में नहीं आने का, अब नहीं आने का मैं किसी भी चक्कर में। आ गई समझ में? ओहो। कहाँ चले गए थे जी? चाय भी नहीं पी के गए। रह गया के था, उसके मुखिया के धोरै गया था, मखा पैसों का इंतजाम कर दूं। मुखिया के धोरै? हाँ, मुखिया के धोरै गया था। अरे वो कहाँ चली गई, दिखाई ना दे रही। अंदर ही होगी। अर के कहा जी मुखिया जी ने? अरे कहता के, उसका तो लेन देन का धंधा है। नू कहन लग्या, 5 रुपये सैकड़ा का ब्याज लूंगा, जेवर हो जेवर धर दो, और ना धरती के बदले में धरती धर दो। जेवर तो जी छोटी पे चढ़ा दिए थे, ये जमीन और यो घर है। और देखो जी, ये तो मैं धरण नहीं दूं, ये धर दिए तो हम कहाँ जांगे? हम तो बाबा जी बन जाएंगे, म्हारे हाथ में तो कटोरा आ जाएगा। अरे यू काम तो मैं करने का ही नहीं, पर वा एक बात का रोब दे रही, नू कह रही अपने भाई के साथ चली जाऊंगी। सुनो जी, जो तुमने जमीन बेच दी ना, तो फिर मैं चली जाऊंगी और फिर फिरियो भीख मांगदे कटोरा ठाके। और जो उन्हें जमीन ही लेनी है, तो अपने पैसे तो ल्यो। म्हारे भरोसे जमीन लेवेंगे के? म्हारा बिकवा के जमीन लेवेंगे के वे? थोड़ी जमी जी, आप है ना कुछ नहीं कहते छोटी को। अरे नहीं, मैं नाट जाऊंगा। और बताऊं, मुखिया भी न्यू कह रहा था, अक नाट जाइयो, और मैं नाट जाऊंगा। मन्ने तो जी बता दी तमें, और घरवाली वा भी है और मैं भी हूँ। और देखो जी, वा तो छोटी है, पहले तो मैं ही हूँ, बड़ी हूँ मैं। अरे सोच लिया मैंने तो, मना है तो मना है, और वा जागी तो चली जागी। धमकी दे, पहले दो जगह तो छूट ली। हमने तो सोचा था भगवान राजी हो जाएगा, पर इसने तो जमी हद कर दी। अरे तेरी बात मैंने आज लो नहीं करी, चुपचाप मैंने तन्ने कहा तो ब्याह करवा लिया, पर अब आई मेरी बात समझ में, या बहू ना है, या तो म्हारी धरती के चक्कर में है। ठीक है जी, थारी समझ में तो आई। और मैं तो पाणी देणा भी भूल गई तमने, मैं पाणी लेके आऊं। ले आ, पाणी पात तो प्या दे। हेलो दीदी, नमस्ते। क्या कर रही थी? नमस्ते भाई, तुझे ही फोन कर रही थी और तेरा ही फोन आ गया। भाभी ठीक है? ला बात करा दे जरा। हाँ, वा रसोई में है, खाना बना रही। चल रहने दे, फिर बात कर लूंगी। हाँ दीदी, पैसों के बारे में बता, मैं लेण आ जाऊँ कल को। अरे ये बड़ी है सुशीला, भांजी म्हारे, तू आ जा, इंतजाम करवा दूंगी। दोनों ही कंजूस हैं। अरे बस बब्बो, तेरे ही हाथ में है यो धरती लेणी। अरे ट्यूबवैल का पाणी और डोल पर डोल, म्हारी तो लाटरी सी खुल जाएगी। तू आजा, दबाव बनाएंगे, सीधी उंगली से घी नहीं निकलता। हाँ, बस मैं शाम तक आ जाऊंगा। अच्छा ठीक है, नमस्ते दीदी। नमस्ते, आजा। एक्शन। राम राम जीत जी। हाँ, राम राम धूमल, आजा, बैठ। सेविंग बना रहे, और आज तो मंगल है। हाँ, तो क्या फर्क पड़ गया? रहन दे, मंगल है तो हम तो बना लें। हम तो बनाते नहीं मंगल में। हाँ, तो क्या बात होगी? मंगल है, हम तो बना लें मंगल को भी सेव। सेव? सेव लाया क्या तू? चल अच्छा हुआ, मेरा जी भी कर रहा था, ये तो कभी लाके देते नहीं। अरे, हमने बताया तन्ने, बता, सेव की कौन सी इतनी बड़ी बात है? भाई तू बैठ, मैं पानी लेके आ रही। जीजा जी, मेरा काम होगा, होगा? भाई, तेरा काम तो हुआ नहीं, इतनी मोटी रकम मैं नहीं दे पाने का। भाई, मैं तो माफी चाहूंगा। अजी, कहीं से दिलवा दो, जो थारे ओरे धोरे है, वे दे दो, काम तो करना ही पड़ेगा। यो खाली हाथ नहीं जावे, माफी मांगने से काम चलेगा क्या? मदद तो करनी पड़ेगी। अरे, जमींदार के धोरे गया था, उनने भी मना कर दिया, या कुछ हंगामारी है के? भाई, भला मानो या बुरा मानो, अपना काम आप करो, हम मदद नहीं कर सकते। इनके 15 लाख रुपए बयाने के जा रहे, वे मर जाएंगे। जमीन बेच के हम मर जांगे? ओ भाई धूमल, हम नहीं दे सकते इतने पैसे। तू कौन है बोलने वाली? आई चल के बड़ी। सुन छोटी, जैसी तू है वैसी मैं हूँ, और इस घर की बड़ी हूँ मैं। तू ही सोच इस बात को, यहाँ की धरती बेच के और वहाँ की धरती लेवेंगे, या बात बढ़िया है? अजी बयाने के पैसे मर जांगे, हम तो मर जांगे। अरे बयाना हमें पूछ के दिया था के? अपनी मर्जी ते तो दिया होगा। चल रे, पत्थर पे जोख नहीं लगा करती, अंदर चल। दीदी, जीजा जी नहीं मानने के, ये ना देने के पैसे। तुम एक काम करो, बैग पैक करो और चलो। चल, मैं तो चल रही, पर ये तो नाक भी रगड़ेंगे और पैसे भी देंगे, देखता रहिए तू। अच्छा जी, हम तो चलें। अरे तू कहाँ जा रही? अरे you bag कां ले जा रही? अपने भाई की गैल जा रही। मेरा इस घर में के काम, तम दोनों रहो ना आराम से। देखियो ये क्या बोल रही, यो बैग अंदर रख दे। मेरे भाई ने जरा सा काम के कह दिया, साफ नाट के खड़े हो गए। अरे इस बात का बदला ले रही के तू? हमारा मिजान है नहीं तो है नहीं बस। 10-15 लाख का इनका बयाना मर जाएगा, तमें ज्यादा मजा आ जाएगा के? तमने बयाना म्हारे ते पूछ के दिया था के, या हमने कहा था? अब तो या बात साफ दिखाई दे रही, म्हारी जमीन बिकेगी और तो इनकी ली जागी। मदद करने से तो गए और तोहमत लगा दी मेरे भाई के। एक काम पड़ा था और खड़े नाट गए, तो मेरा के काम है यहाँ? मैं क्यों रहूंगी यहाँ? मैं तो जा रही अपने भाई की गैल। छोटी, जमीन तो मैं बिकण ना दूं। तू ही रह ले यहाँ, नासती फिर सारे को। मैं तो चली अपने भाई के साथ। अरे तू जिद मत करे, तेरा भी तो घर है यू। चल, you bag अंदर रख दे। अच्छा, यो घर तेरा और कोठी कुठले के हाथ ना लगा दिए। शर्म नहीं आई ये बात कहते हुए तुम्हें? अरे मान जा, पछतावेगी तू अपने घर ते लिकड़ के। इनकी समस्या में अपने घर में आग मत लगावे, मान जा। तम क्यों नहीं मान जाते मेरी बात? ये सुशीला तो मना करेगी। तेरी बात मानने जोगी है ही नहीं, चलती तू मान जा। अरे भाई, मेरा सिर पटण को हो रहा। चल भाई चल, ये तो नाटक करते रहेंगे। अच्छा, हम नाटक कर रहे? यू सारा गांव देखेगा थारा नाटक। अरे मैं नू कह रहा, मत जा, मत जा, रुक जा तू, मत जा। ओ भाई चल। लाला जी, राम राम। राम राम जी, राम राम मुखिया जी, आ जाओ, बैठो। और कैसा है, ठीक तो हो? मैं तो ठीक हूँ, पर मैं छोटी सेठानी अपने भाई के साथ जाती देखी, चली गई के? हाँ, चली गई। और रूस के चली गई। मनावण गया था और आई नहीं। सारे गांव में थू थू करवा दी। भाई, इब तू इसे लेण ना जाइए, हद कर दी। वो तू कहेगी, वा तो भाई अपने घर वालों की बात पे मरे है। या बात तो तुम ठीक कहो, उसे म्हारे ते प्यार है ही नहीं। लाला जी, तो उसने इस उम्र में ब्याह क्यों कर लिया था? भाई मुखिया जी, वा बड्डी सेठाणी मांग ल्याई इसे। नू कह रही थी, बंस बेल चल जाएगी, बाल बच्चा। लाला जी, बाल बच्चा तो पहली तै भी हो जाता, काहे के चक्कर में पड़ गया तू? भाई मुखिया जी, अरे पड़ गया तो पड़ गया, पर इब नू सलाह दे, इब के करूं? लाला जी, एक पुरानी कहावत है, टके की हंडी गई और कुत्ते की जात पिछाणी गई। इब उसे लेण ना जाइए, या बात अपने मन में तै काढ़ दिए। हाँ, नहीं, काढ़ दी मैं, कुछ ही हो जाओ, लेण नहीं जाऊं। लाला जी, बड़ी सेठानी समझदार है, और या छोटी सेठानी और इसके घर वाले बेहद खराब हैं। पीसे ना दे दिए, समझ गया? इब मैं चलूं। अरे चल, मैं भी दुकान पर चलूं। ठीक है, चलें। या कलियारी क्यों आ गई? हालात बता रहे, काम बना नहीं। भाभी नमस्ते। आओ बैठो। इसे क्यों ले आए तुम? अरे कुछ काम तो बना नहीं, दीदी भी नाराज होकर मेरे साथ ही चली आई। नाराज होने की क्या बात है? मिजान नहीं होगा, मजबूरी होगी कुछ। वो सुशीला देन दे क्या किसी को फूटी कौड़ी भी? सारे घर पे कब्जा करो बैठी, मैं ही तोड़ूंगी उसका कब्जा। उसे क्यों कोसो तम? वा तो तमें मांग के लेके गई थी। बयाना मर जाएगा, मैं तो यूं जोर दे रही थी। दीदी, बयाने का तो बहाना था, कोई बयाना ना दे रखा किसी को भी। वहां भी झूठ बोला तुमने। झूठ क्या होता, ऐसे काम में तो बयाना सब देवे। अरे जीजा तो दुखी था बतेरा, जमींदार कै भी गया था, पर के करता, बात ही नहीं बनी। रोटी बना ले, हम तो छो छो में रोटी भी नहीं खा के आए। ऐसा छो किस काम का जिसते घर बिगड़ता हो? ले भाभी, तू भी ताने मारन लगी। थारे लिए तो जीऊं मैं, मेरी कदर ना यहाँ ना वहाँ। चल तू एक काम कर, तू अब जा खाना बना ले, मैं भी कपड़े बदलूं फिर। भूख लग रही तो अपने भाई के लिए भी खाना बना लो, मेरी तबीयत ठीक नहीं है। और औरतों की बात औरत ही समझा करें। दोपहर होगी, मैं यूं कहूँ थी सोते ही रहोगे क्या? अरे सो थोड़ा ही रहा, वैसे ही लोट रहा था बस। मैं नू कहूँ थी इस नसेद को क्यों लाए तुम? अरे मैं थोड़ा ही लाया, आपे आ गई मेरी गैल। हद है बिल्कुल। है कहाँ? नाम तो मंदिर का लेके गई, और कल इसने बब्बन की बहू को उड़द बेच दिए, जब मैं गोबर पाथण जा रही थी। अच्छा, तुझे कौन बतावे? मन्ने कल चौराहे पे ले जाती देखी, और इसका नाम तमने ठीक धरा, चलती। एक नंबर की चलती है, चलती। अब बता, चली आई मेरी गैल, मैं क्या करूं? ऐसा है, या ना निभै यहाँ, इसे चलती कर दे, नहीं तो मैं इसे चलती कर दूंगी। देख, मेरे पे तो कहा नहीं जा, और तुझे मैं मना नहीं करता। हाँ तो ठीक है, मैं तो थारे ते ही डरूं थी। और ऐसा है, ब्याह दी काज दी, धी बेटी बाप के घर नहीं बढ़िया लगती, ससुराल में ही बढ़िया लगे हैं। अरे सुन, तू जाने तेरा काम, अपना घर बचा, इसका के? हाथ चालाक है, चोरी करे, जुबान थमती नहीं, घर में टिकती नहीं, और बता के बताऊं? अरे कह तो दिया भगा दे, मैं क्या करूं? जैसी आई थी चली जागी, मैं छोड़न नहीं जाऊं। अच्छा नू बताओ, सो के उठे, चाय ला दूं, गरम पानी ला दूं? पहले पानी ला दे, फिर चाय बना दिए। चलो ठीक है, फिर मुंह हाथ धो लो। ठीक है। क्या चुरा रही? क्या चुरा रही तुम? दिखाओ क्या लिया? अच्छा, ये कंगन चुरान आई थी यहाँ पे, हैं? मैं तो कुछ नहीं देख रही थी बस। बढ़िया है, बहुत बढ़िया है। अच्छा, देख रही थी तो पल्ले में क्यों छुपा रही थी? कहाँ छुपा रही थी मैं? मैं तो देख रही थी। भाभी, झूठा इल्जाम ना लगावे, चोर नहीं ना मैं, ननद हूँ तेरी। चोरी और ऊपर ते सीना चोरी, मतलब तू सच बोल रही है और हम झूठ बोल रहे। भाभी, मैं चोर थोड़ी ना हूँ, देख ही तो रही थी। तू मुझे कहती, मैं दिखा देती। तन्ने मेरे पीछे बब्बन की बहू को उड़द भी बेचे। पीछे बेचने का मतलब चोरी। ले, ये एक और तोहमत लगा दी। 2 दिन के लिए आई, भारी होगी, चली जाऊंगी मैं अपने घर। तो चली जा, हम तो अपने आप कर लेंगे अपना काम। तो भाई को आ जान दे, उससे पूछ के चली जाऊंगी, वो कहेगा तो चली जाऊंगी। और घर तो मेरा भी है, तू कौन होती है कहने वाली? जो तेरा है वो तो तुझे दिखाई नहीं देता, जो यहाँ कर रही वही वहाँ कर रही होगी। चुपचाप बैग छोड़ के बाहर बैठ जा, पीठ पीछे चोरी करे है। ले, आग लगा दी तेरे इस बैग में, हमने चुरा लिए तेरे कंगन। चोरटी कहीं की। चोरटी ना कह दिए। ओ भाई, तू मुझे यहाँ पिटवाने को लाया क्या? अरे क्या बात होगी? या क्या बतावेगी, मैं बताऊंगी। मन्ने इसे रंगे हाथ तो चोरी करते हुए पकड़ा। भाई, मैं तो साफ सफाई कर रही थी, मैं चोर लगूं क्या? अरे बहन, वहां भी तू बात बात पर लड़े और तन्ने यहाँ भी काम चालू कर दिया। मेरी दो रोटी भारी हो गई क्या तुझे? तू ही लाया था मुझे, और तू कहता हो तो अभी चली जाऊंगी मैं। तो चली जा ना, ये कद लाए तुझे? देख बहन, तू अपने आप आई, मैं नहीं लाया तुझे। मैं तो अभी चली जाऊंगी, तू तो जोरू का गुलाम है। तो चली क्यों नहीं जाती? चल भाई, मुझे छोड़ के आ। देख बहन, तू आप आई थी और आप चली जा, मैं नहीं जाने का तुझे छोड़न। चली जाऊंगी और अभी चली जाऊंगी। ये ले कुछ पैसे, किराए भाड़े में काम आवेंगे। इसे ही दे दिए। है मेरे पैसे, मैं थारे भरोसे नहीं हूँ। चली जा। ले पैसे तो मुझे दे और उसका बैग पकड़ा दे, कदी वा उल्टी आ जा बैग लेण। हाँ, हाँ, 1 मिनट रुको। कोई साधु भजन कर रहा है, थोड़ी देर छांव में भी बैठ लूंगी और मन बड़ा दुखी है, मन की बात भी कर लूंगी। जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम। नमो नारायण बाबा जी। नमो नारायण बच्चा, खुश रहो। मन बड़ा दुखी है बच्चा। हाँ बाबा जी, बड़ी दुखी हूँ। घर छोड़कर आई हो, मन दुखी है। माया का चक्कर है। सच्ची बात है। घर की रही ना घाट की रही। कुछ भी कह लो बाबा, बस मेरी मति मारी गई थी। इंसान करने के बाद सोचता है, अगर करने से पहले सोच ले तो शायद ये दुख ही ना हो। बाबा जी, मैं क्या करूं, बहुत पछता रही हूँ। ओम, ओम। ओम, ओम नमः शिवाय। ओम शांति, ओम शांति, ओम शांति, ओम शांति। घर चली जाओ, गलती की माफी मांग लेना, सब शांत होगा, शांति ही शांति होगी। लो जी, थोड़ा सा नींबू पानी बनाया था, आप भी पी लो। अरे वाह, नींबू पानी! हाँ। और ऐसी गर्मी में मजा आ जाएगा, ऐसा तो तू रोज बना लिया कर। गर्मी की बात तो भुगत लेंगे, पर वा आग लगाने वाली टाइम पे चली गई, यो बढ़िया हुआ। अरे तू छोड़ उसकी बात, रात गई बात गई, और चल तुझे हरिद्वार घुमा के लाऊं। हरिद्वार तो पिछली गर्मी में गए थे, और अब के एक काम करो, कुल्लू मनाली लेके चलो। अरे यो किसने बता दिया तुझे? अरे कुल्लू मनाली में तो खर्चा बहुत हो जाएगा। बस, अब खर्चे तै डर गए। अरे डर तो यो है, अगर वो चलती उन्होंने घर में ना घुसण दी और वो फेर यहाँ दोबारा आके बैठगी फेर। हाय हाय, फेर उसी की बात लेके बैठ गए। मैं तो न्यू कहूँ कुल्लू मनाली चलो, आवेगी तो वापस चली जाएगी। अरे या बात तो ठीक है तेरी। ठीक है, तो तैयारी कर लूं और बेसन के लड्डू भी बना लूं। वाह यार, तू बेसन के लड्डू भी गजब ही बनावे है, बना ले और चलेंगे। तो पक्का समझूं? अरे हाँ, पक्का समझ ले, नाम ही तो धुम्मल है, पर घूमने में तेरे तै भी पक्का हूँ। बैग तैयार कर लूं, नवे सूट पहनने का मौका मिल गया। चल बेटे, तू भी अपना सामान धर ले बैग में। लो जी, खाना खा लो। अरे के खा लो, के ना खा लो, पर भूख तो है नी। भूख तो जी मुझे भी नी, रात भी नी खाया आपने खाना, इब खाना तो खाणा ही पड़ेगा। अरे वो मुखिया मिला था, वो न्यू पूछ रहा था, वा चलती आई अक नहीं आई? लो, आ ली, याद करा अर हाजिर। दीदी, मुझे माफ कर दो। सुशीला, तू रोटी खा ले। अब इसकी इस घर में कोई जगह नहीं है, जहाँ गई थी वहीं चली जागी। ऐसा मत कहो, इस बार माफ कर दो, दोबारा जिंदगी में ऐसी गलती कभी नहीं होगी। छोटी, तू क्यों चली गई थी? बावली, अपना घर अपना हो, दूसरे के घर आदर नहीं होता। जो अपने घर में आदर मिले है ना, वो कहीं और नहीं मिलता। माफी मांगने की और रोने की किसी ने बात बताई होगी? इसमें तो इतनी अकल है नहीं। बस, अब की बार माफ कर दो। पगली, तू जब से गई है ना, हमने टुकड़ा तक नहीं तोड़ा है तेरे बगैर। दीदी, हालात ने मेरी आंखें खोल दी, बस अब की बार माफ कर दो लाला जी। थोड़ा थोड़ा जहर मुझे सुशीला को खिला दे, और फिर तेरा मन करे तू चाहे जहाँ चली जाइए। रोटी। छोटी, अब तू आगी, सब ठीक हो जाएगा। एक काम कर, इब लाला जी को रोटी तो खिला दे। लो लाला जी। ना, मैं नहीं खाता, मैं नहीं खाता। लाला जी, इब तो खा लो, रोटी का टुकड़ा एक है, हाथ दो हैं। लो, लो। आप लोग भी खाओ, ये दूसरों को खिलाओ। तो आप भी खाओ। और मगर तुम भी खा लो भाइयों, ऐसी रोटी तो अब बिना भूख भी खाणी पड़े। और जब ऐसी रोटी आ जा और फिर तो घर मंदिर बनने में देर नहीं लगती। ओ, मैं झूठ तो